होइस गा, काबर आए हो? चंदा बर आए हन। आय, चंदा बर आए हो? चंदा के घर ह तो ओ दे हे। ले त तुहू मन अध्यक्ष सचिव बन गेव, त महू ह कारीगर बन जाथंव। अबे, ओला कारीगर नहीं, कार्यकर्ता कहिथे, कार्यकर्ता। अउ मोर बेटी के नाम तो पुष्पा हे। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। अब भाग रे। ये दई, ये दई, ये दई, गिर गेंव रे। कहाँ भागत हस रे साले, रुक। ये दई, गोड़ई टूट गे दादा। चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी, हाय, बन जा मोरे दिल के रानी। का यार, कतका बेर के बुलाए हंव साले मन ला, कोनो नहीं दिखत हे। हाँ? कतका सुंदर प्लान सोच के रखे हंव, इंखर चक्कर में कहूँ मोर प्लान चौपट ना हो जाए। आवन दे, सबके मजा ल बताहूँ साले मन के। कइसे बे बिंदोल, कोन चंदा के याद में चंदा रे कहिके गाना गावत हस? वाह रे तोर ऐसी तैसी, ए कोई आए के टाइम हरे बे? त सारा नहीं तो बता ना, काबर बलाए हस तेला? अरे रुक ना रे, रुक ना रे, उही साले लपरहा टूरा मन ला आन दे, तहाँ ले एके साथ बताहूँ। ए दे, ए साले भगवा मन घलो आगे। चल अब बता, का प्लान हे तेला? हाँ भिंदोल भाई, बता रे। अबे, तुमन तो जानतेच हो। हाँ, मैं तो नहीं जानंव भिंदोल भाई, तिही ह बताबे त जानहूँ। हाँ, त सुना, ए दे गणेश चतुर्थी अवइया हे, त मैं सोचे हंव हमू मन एक ठो समिति बनाबो। हाँ। अउ मस्त एदर धूमधाम से गणेश ला बैठाबो। अरे वाह भिंदोल भाई, मस्त सोचे हस यार तेहा। अरे हव यार, ए साल मस्त गणेश बैठाबो अउ भगवान के सेवा करबो। हव भाई, तभे तो पारा के टूरी मन ह आरती करे बर आही रे। ले चला त समिति में कोन कोन का का बनहू तेला बता दे रहा। भैया, भैया, मैं ह अध्यक्ष बनहूँ रे। अबे चिंगरी, तोला कोन बलाइस रे तीर? अउ तैं तो छेरी चराय बर गे रहे, छेरी मन कहाँ हे बे? भैया, तैं छेरी के फिकर झन कर, ओला मैं ह कोठा में उला के आय हंव। चुप तो टूरा। हव, इही चिंगरी ला अध्यक्ष बना देथन। भैया, भैया, मैं ह अध्यक्ष बनहूँ। कइसे बे चिंगरी, तैं संभाल डरबे रे पूरा समिति ला, बड़ा अध्यक्ष बनहूँ कहत हस। त नहीं संभाल डरहूँ, अपने जी से समझे हस का? अरे भिंदोल भाई, तिही तो हमर गांव के नेता हस जी, तिही ह बन जा अध्यक्ष। ले चल त ठीक हे, तुमन अतना कहत हव त मैं अध्यक्ष बन जाथंव। ले त फेर मैं सचिव बन जाथंव, कइसे रही? हाँ। अरे बन जी, बन जी पंचू भाई, आज से तेहा हमर सचिव। ले त तुहू मन अध्यक्ष सचिव बन गेव त महू ह कारीगर बन जाथंव। अबे ओला कारीगर नहीं, कार्यकर्ता कहिथे, कार्यकर्ता। हाँ, हाँ, उही, उही। अरे, अरे, चिंगरी भाई, तें रोवत काबर हस रे? तें तो हमर युवा नेता हरस, युवा नेता। हे, हे, युवा नेता, अरे वाह। Thank you, thank you, भिंदोल भैया, मोला अतेक बड़े दर्जा दे हस तेखर बर। हाँ? ले चला त डिसाइड हो गे, मैं बनहूँ अध्यक्ष, पंचू बनही सचिव। अउ सुना रे, करिया अउ डेमचुल, तुमन रहिहा हमर समिति के कार्यकर्ता। अउ मोला, मोला युवा नेता ल भुला मत जाबे भिंदोल भैया। हाँ, ये समिति के अध्यक्ष होय के सेतिर मैं कुछु कहना चाहत हंव। हाँ? अरे हाँ अध्यक्ष भाई, बता जी, का कहत हस? जइसे कि तुमन जानतेच हव, हमर समिति ह तो बन गे, तब हमन ला चंदा मांगे ल जाय ल पड़ही। तब मैं चाहत हंव, कल से हमन घर घर जाके चंदा मांगबो। कइसे भाई, सही कहत हंव ना? गांव भर के आशीर्वाद मिलही, तभे तो हमन गणेश बैठा सकबो ना। हाँ अध्यक्ष साहब, कल से हमन चंदा मांगे बर जाबो। ले चला तो फेर, कल बिहनिया ल तैयार रहिहा सबो कोई। चंदा रे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं जाए रे, ए चंदा। देखत हस, ए नानचिन चिंगरी ह बिहनिया ले तीर आ गे हे, अउ टुरा मन ह कोन जन कतका बेर आही तेन। अरे आ गेंव, आ गेंव अध्यक्ष भाई। ए दे महूं ह दुकान में कापी लेत रहेंव, त एक कन देरी हो गे अध्यक्ष भाई। हाँ, त सब कोई आ गे हो, त सीधा चलथन चंदा मांगे बर। अध्यक्ष भैया, अध्यक्ष भैया, महूं जाहूं चंदा मांगे बर। अरे चिंगरी, ते तो हमर युवा नेता हरस रे, ते ह पूरा पंडाल के व्यवस्था ल संभाल। ते ह एक काम कर, अपन नान नान संगवारी मन ला बला के पंडाल गड़िया बर सबो गड्ढा मन ला खन डर। जब तक हमन जावत हन चंदा मांगे बर। तो चुप तो टूरा। ठीक हे तो अध्यक्ष भैया, तुंहर आत ले मैं सबो पंडाल ला गड़िया के रखत हंव। ले चला तो, देरी होवत हे, एक तो सबो गांव भर चंदा मांगना हे। अरे कोनो हवा का वो? अरे कोनो हवा तो निकला ना वो। लचके कमरिया, तिरछी नजरिया, दिखत हे। कोन रे रोगहा हो, कुकुर मन जइसे चिल्लात हो? अउ कोने, कोने बकत रहिस रे? पूरा घर अंदर ले आवाज आत रहिस हे। तें हरस का रे? अब, अब, माँ कसम, मैं ह नइ बके हंव, सोझे सोझे ठगत हस। अरे दादा रे, एती आ तो देख तन। हाय चंदा। अरे करिया तैं, तहूं आए हस का रे? अरे का होगे तेला बता रे। दे ना ओ, जल्दी दे ना। का दंव रे भड़ुआ, सोझ बाय गोठिया। चल एती आबे, साले मार और खवा देबे तइसे लागत हे। तोला सपना मा देखेंव दुरुग वाली रे, मोर दिल के। अब, अब, दादा, इमन कहाँ घुसर गे रे? अबे, ये करिया कहाँ चल दिस रे? आय, पता नहीं भाई, कहाँ चल दिस सारा। अबे ओ सारा ह ओ टूरी चक्कर में घुसर गे। कोन हो बे तुमन? अउ काबर आए हो बे? कुछु नहीं गा, हमन तो गणेश बर चंदा ल मांगे बर आए रहेन। अरे, इहाँ कहाँ के चंदा बे? अरे, अरे बबा, गणेश चतुर्थी आने वाला हे, तेकर सेतिर हमन चंदा मांगे बर आए हन। अच्छा, त अइसे कहिना बे। त कतना लिख दंव बबा? 100 रुपया लिख दे बेटा। अउ का नाम से लिखंव? हाँ? कोचरू गौंटिया। कोचरू गौंटिया के तरफ से 100 रुपया। ले तो बबा, जात हन। हव, हव, ले जावा, जावा। अबे, अउ करिया हरे। अबे, ओ टूरी के ददा ह आगे, आज तो टूरा नहीं बाचे। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे। कोन हे रे सारा, आज तोला छोड़ंव नहीं। अब भाग रे। ये दई, ये दई, ये दई, गिर गेंव रे। कहाँ भागत हस रे साले, रुक। ये दई, गोड़ई टूट गे ददा। सारा हो, मोला अकेला छोड़ के भाग गे बे। कहाँ जावत हस बे? कइसे बे, कइसे बोकबाय खड़े हव? अइसने चंदा मांगहा बे? वाह रे सारा, बड़ा अध्यक्ष बने हस, अउ एकन बलाय म फटत हे बे। अरे कहाँ हव गो? कहाँ हव वो? का होइस गा? काबर आए हव? हाँ? चंदा बर आए हन। आय, चंदा बर आए हव? चंदा के घर ह तो ओ दे हे। अउ मोर बेटी के नाम तो पुष्पा हे। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। अरे हमन गणेश चंदा बर आए हन वो, गणेश चंदा बर। आई, गणेश चंदा बर आए हव? उसने नहीं के तो निपोर पहिली। बने हे बेटा, बने हे रे। बने बने करहा बेटा, गणेश भगवान के सेवा ला। त कतना लिख दंव दाई, कतना देवत हस चंदा? 10,011 रुपया लिख देवा दऊ, मैं लेके आत हंव। अरे दादा रे, 10,011 रुपया। अरे वाह भिंदोल भाई, इतना कन में तो हमर एक एक हम हो जही रे। ए दे बेटा 11 रुपया, अउ 10,000 अउ बचे हे ना, तेला मोर बुड़ती खाता में लिख दिहा। हत रे, यहू डोकरी दाई ह ठाड़ उल्लू बना दिस रे भाई। अबे जतना दिस ओतना लिख, बाकी के ल भुला जा, ओह नहीं मिलने वाला। मंटोरा दाई 11 रुपया। ले चला चला, अभी अब्बड़ कन घर बचे हे। आई कोनो हवा गा घर में गा? कइसे कोनो नहीं दिखत हे यार? ए गा, आ तो गा। भाई गा चला बे, कोनो नहीं दिखत हे। अबे, अबे, रुका रे, रुका रे, ओ दे, ओ दे, कोन आवत हे? कइसे गा? गणेश बर चंदा मांगत हन गा, त चंदा दे कहत रहेन। हाँ, त लिखा ना, 20 रुपया लिख दे रहा। तहूँ गा निपोर, 20 रुपया दुहूँ कहिथस। त कइसे करबे, अउ नहीं धरे हों गा। तहूँ गा, यहाँ दू दी मंजिल के घर हे, अउ 20 रुपया दुहूँ कहिथस निपोर। अबे, जब नहीं धरे हों कहत हों, त समझ नहीं आथे बे तोला। हाँ, त का नाम लिखंव गा? वइसे तो सब कोई मोला ढोल ढोल के नाम से जानथे, लेकिन तेहा दूजे निषाद लिख दे। ढोल ढोल भैया, हमारे कॉमेडी किंग के तरफ से 20 रुपया। ले त ढोल ढोल भैया, आबे हमर पंडाल में परसाद खाए बर। अरे काबर नहीं आहूँ रे भाई, गणेश भगवान के दर्शन करे बर मैं ह जरूर आहूँ। तो संगवारी हो, मैं जानत हूँ हमर वीडियो तुमन ला बहुत अच्छा लगिस होही, तो चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहा और वीडियो ला लाइक करके शेयर जरूर कर दिहा। शेयर करे करा संगवारी हो।